जय सेवालाल भियाओ, म छूं अरविंद आणि तम देखरे छो अरविंद चव्हाण यूट्यूब चॅनल। प्रत्येक व्हिडिओ माई म वेगवेगळी माहिती लेन आऊं छूं आणि आजेर व्हिडिओ माई तम जे देखे छो स्क्रीन पर, बंजारा भजन करी मूर्ख छ आणि खरोच बंजारा भजन करी मूर्ख छ। ये विषय पर आपण चर्चा करेवाळ छा। तम कियो, तम मन गाळी दियो की कोनी हमेन, हम अतरा लोकून ज्ञान दाचा, हमेन अरविंद चव्हाण मूर्ख का केरो छ? कारण वोरला एक रीजन छ। कारण तम मूर्ख छो, का छो? कारण तम स्वतःर तम लॉस कर लिदे छो, स्वतःर पगे पर तम लॉस किदे छो। आणि तम जे व्हिडिओ देखरे छो, ये व्हिडिओ तम शेवटे लगू देखो, तमार खूब किस्मत बदल जाय आणि तम जे लोकून ज्ञान देरे छो, परंतु तमारो ज्ञान खुल जाय। एर सारू ये व्हिडिओ खास करन है। तम योग्य व्हिडिओ निवडे छो आणि योग्य वेळे पर तम ये व्हिडिओ देखरे छो, काटकूट मत करो, नहीं तो तम काई करियो, अब आती आंग तमार जिंदगी तम स्वतः तम लॉसेम लायो, जर ये व्हिडिओ न जर देखे तो। खास करन बंजारा भजन करी सारू स्पेशल व्हिडिओ बनाई छूं म, कारण मन व्हिडिओ बनान तमार लोगो वाट लगायेर मन काई खुशी छेनी, मन काई गम छेनी, परंतु मन वाटच की मार समाजेर अतरा भले भजन करी छ, प्रत्येक सावधान वेई चाय, प्रत्येकेन पिसा मळी चाय। कारण तमेन वाटरो वेणो, अब हमेन पिसा कु मळे? अरविंद चव्हाणेर वात सांभळे म्हणजे काई खरोच पिसा मळच काई? परंतु ई व्हिडिओ जर तम शेवटे लगू सांभळे आणि चॅनलेन सांभळेर पहिले तमार एर माईती अतरा ज्ञान खुलेवाळो छ, अतरा तमेन फायदो वेवाळो छ ये व्हिडिओरो की तम भी जिंदगी भर तम भी विचार करियो की खरोच हमेन आजे लगू कळो कोनी, परंतु तमेन ये व्हिडिओ माई म से माहिती देवाळो छूं। व्हिडिओ जरी मोटो वेगो तो कटकुट मत करो, कारण तम जरसेक भी जर मार बोलणो जर मिस कर दियो तो तमेन प्रत्येक वाते तमेन भुला जाय। आणि म कूछू जु तम करो, तमार जे मूर्खपणो छ ई कमी वे जाय। कारण का आजे लगू तम मूर्खपणेतीच तम गाय छो, हाई केन मन काई हरकत छेनी। का आजे लगू जेन जेन मालम छ, जेन जेन मालम छ भजन करीन, वो आज कमारो छ। परंतु अनेक भजन करी असे छ जे मूर्खपणेती छे भजन गाव छ। का गाव छ? एरला रीजन छ। आजे लगू तम 50 ते 25 या 100 जागे पर या 200, 500 जागे पर तम गाय छो, परंतु तमेन फायदो काई? जे तमेन वो 2-3 हजार मळच हेट झील करीन 500 500 आणि तमेन काई 200-400 ये मळच, तम वोरमाईच खुश वेगे, परंतु तम स्वतःरो लॉस किदे छो। आज ऊच म केवाळो छूं आणि आज ये व्हिडिओ तम करेक्ट देखरे छो आणि शेवटे लगू व्हिडिओ देखो। जर नवीन वेणो तो मार चॅनलेन जरूर लाईक करो आणि मार यूट्यूब चॅनलेन तम छेक सब्सक्राइब करो। का मार प्रत्येक व्हिडिओ छेक म छेक प्रत्येक बंजारा समाजेर भजन करीन यूट्यूब पर काम करेवाळेन प्रत्येकेन म मार्गदर्शन करतो छूं। का म्हणजे खरोच आपणे समाजेम आपण काई करेचा, पिक्चर, टीव्ही असे वसे नादे माई छा, परंतु यूट्यूब पर आपणेन पिसा मळच। आज भजन करी सारू स्पेशल म व्हिडिओ बणारो छूं आणि जे जे भजन करी मारी यूट्यूब चॅनल जे जे तम सांभळरे छो, इतर तमार संपर्केम जतरा भजन करी छ, ई लिंक उंदून सुद्धा शेअर करो, कारण उंदून सुद्धा कळी चाय। काई भजन करी हानू रच की मार फायदो वेई चाय, ओन कसेन वाट लगाऊं, हानू भी माई चालू छ, कारण मुकाबला घणे रमेन लग्गे छ। रमो तम मुकाबला, रमो तम भजन करो, कुणसे तरीकाती करेर छ, परंतु तम जे लॉस किदे, वो म लॉस छेक म तमेन म आज समजायवाळो छूं। आणि तमेन म एकच कूछू की लिंक प्रत्येक भजन करीन, प्रत्येक तमार गोरगावण्यान, प्रत्येक झिलकरी लगू शेअर करो। उंदूर सुद्धा फायदो वेदो। अब तम कियो हमेन मूर्ख का केरो छ अरविंद चव्हाण? कारण तम भजन करो छो, आज लगू 50 जागे भजन किदे, कनाई तम तमार माते माई तम विचार लाय की कोनी हम भजन करेचा तो हमार भजनेर सुद्धा हम मोबाईल माई व्हिडिओ करा, हमार सुद्धा भजन हमार कन रेई चाय। परंतु तम ई विचार कोनी किदे, सेर पहिले तम गलती ई किदे की जर कोई भी यूट्यूब चॅनल वाळो वेणो तो ओन भजन तम ओन बलाय, ओर मोबाईलेम शूट किदे आणि ऊ काई किदो, ओरो यूट्यूब चॅनल पर ओरो तमारो भजन छोड दिनो। आणि ऊ काई किदो की ओर यूट्यूब चॅनल छोड दिनो आणि तमार व्हिडिओ छेक हजारो लाखो लोगुम व्हायरल वेगो आणि हजारो लाखो लोग तमार उंदू ओर चॅनल पर देखे आणि जुडगे की कोनी भजन आचो छ आणि मस्त गोरगावण्या जे आपण बंजारा भजन छ बढिया बोल मेले छ, लाईक पडगे, अनेक उंदून सबस्क्राईब मळगे, अनेक उंदूर व्ह्यूज वाढगो। अब तम कियो की व्ह्यूज काई होच, सबस्क्राईब काई होच, लाईक काई होच, ई सुद्धा प्रत्येक भजन करीन, अनेक भजन करीन मालम छेनी। जेन मालम छ ऊ सावधान छ, ऊ कमारो छ। परंतु जेन मालम छे ओर सारू ई व्हिडिओ छ आणि आज ई व्हिडिओ पूर्ण देखेर बादे माई तमेन कळ जाय की खरोच हम कतरा लॉसेम छा। परंतु अब आत्यांग गलती मत करो, अब स्वतःरो चॅनल बनाओ। जे भी तम भजन करी छो, वर्ष माई तम तीन भजन, तीन जागेप कार्यक्रम करो, दी जागेप करो, 10 जागेप करो, परंतु तमार कन एंड्रॉइड मोबाईल नहीं वेणो, तमार झिलकरी कन वेणो, तो सावधान वे जाओ। अब स्वतःरो यूट्यूब चॅनल खोलो, स्वतः तम कमाओ, स्वतः तमेन अर्निंग आय। अब म तमेन ऊ समजायूं की लाईक, सबस्क्राईब आणि तमार व्ह्यूजेर पिसा कु आवच। तम केरे वेणो की अरविंद चव्हाण हमेन काई भी घुमारो, घुमारो कोनी मार भजन करी भाईयो, अब तम जागृत वे जाओ। तम जत स्टुडियोम गे, तम रेकॉर्डिंग किदे, तम उलटो ओन 5000 रुपया देन आय। Recording studio माई तम गे, तम भजन किदे आणि तम उलटो वो जे स्टुडियो वाळो छ ओन 5000 दिने, तम भजन किदे, ऊ काई किदो, वटान ओर चॅनल छोड दिनो। वा, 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 तमेन भरपूर लोकूर तमेन प्रतिसाद, फोन आये लागो, तम कार्यक्रम किदे, परंतु तमार वोत 1 घंटारो जे भजन छ, ऊ लाखो लोक देखरेच, दाडे दाड देखरेच, प्रत्येक मिनाम देखरेच। आणि यूट्यूब काई करच की प्रत्येक मिनाम तमेन तमार जतरा लोक देखेच, वतरा व्ह्यूज आणि ओर पिसा दच। आज तम जत जत भजन करोचो, जत जत रेकॉर्डिंग करोचो, उंदूर यूट्यूब चॅनल देखो, आज लाखो रुपया कमारेचो, हजारो रुपया कमारेचो। परंतु तमेन खबर छेनी, तम फक्त वा वा आणि आपणे धुंदीम छो। आप सावधान वे जाओ। स्टुडियोम जरी तम रेकॉर्डिंग करेन गे तो स्वतःरो चॅनल बनाओ आणि ओन को, देख, म गाना रेकॉर्डिंग किदो छो, मार चॅनल एप छोड। का? म्हणजे तमार जे मेहनत छ, तमेन पिसा मळी चाय। एर सारू म प्रत्येकेन ईज केरो छू की स्वतःरो यूट्यूब चॅनल बनाओ, से भजन करी। अब आते आंग छोड दो मूर्खपणो आणि समाजेन तम जागृत करेचो, आच वात छ। म तमेन एर सारू मूर्ख कोनी केरो की तम समाजेन तम भजन आचे कोनी केरे। तम समाजेन खूप काही मेहनत लेरेचो, समाजेन जागृत करेचो, समाजेन दिशा वतावचो, कारण तमार भजनेती अनेक समाजे माई, आपणे समाजेम परिवर्तन वेरो छ। परंतु तमार स्वतःर पगे पर तम कराडी माररेचो, जेर सारू म तमेन मूर्ख केरो छो आणि ये मूर्खपणेती जगाय सारू ई व्हिडिओ म तमेन बणान देरो छो। यूट्यूब चॅनल बनाओ, पहिले ईमेल आयडी तमेन न सदर हो तो सेतु पर जाओ, कती ऑनलाइन सेंटरे पर जाओ, वत जान ईमेल आयडी बणान लाओ आणि तमार मोबाईल माई वो ईमेल आयडी तम काई करो, यूट्यूबेती टच करो। यूट्यूबे पर जाओ, यूट्यूबे पर ऊ छे की ईमेल आयडी जोड़ो, ईमेल आयडी जोड़ेर बादेम तमेन यूट्यूबे पर अनेक ऑप्शन आवच, मार अनेक व्हिडिओ छ, तम फॉलो करो, तमेन से कळ जावच। तमेन तमार व्हिडिओ काई करेर छ, वत अपलोड करेर छ, जना भी तम भजनेन जावचो, तो तमेन काई तमार मोबाईलेम सुद्धा तम शूट करो। एक लाईट लेरो, लाईट मळच, काई 1000, 2500 एन मळच, लाईट लेरो, नाही तो वत फोकस आचो लगाव केरो आणि तमार एक स्टँड लेरो, जे 1000, 1200, 500, 700 मळ जावच। ए एखादी चिजापरून हानू मोबाईल पकडन छे, एक मोबाईल पकडेन लगायरो आणि बेटा तू शूट कर करन केरो, बापू शूट कर द जरसेक, तो शूट कर दच। आणि वो व्हिडिओ तमार कन काढरो, वो व्हिडिओ देखेरो आणि वो व्हिडिओ काई करो, यूट्यूब पर अपलोड कर देरो। बस, खूप सिंपल वात छ। ओती एक तो काई वेजाय की एक तो तमारो प्रचार वेजाय, एक तो तमारो प्रसार भी वेजाय, तमार यूट्यूब पर लोक जुटिये, लोक जुटेर बादे माई पिसा तमेन मळणो चालू वेजाय। बस तम आजे लगू तम वर्ष माई तम जर पाच भजन, 10 भजन जर छोड़ियो, तो वर्ष माई तमार जर 1-1 लाख छोड़, 10-10 हजार जर लोक देखिये तमारे एन, एक तो तमार चॅनल बढ़िये, तमार सोबत लोक जुटिये आणि एक तो तमेन कार्यक्रम जास्त मळिये आणि तमेन यूट्यूब पिसा दिये। अब गलती न वेई चाय, आप सावधान वे जाओ। अनेक यूट्यूबरेन तम काई करो छो, मार प्रचार वेई चाय करेन ओन 1000 रुपया दोचो, ओन 2500 दोचो, ओन 500 रुपया दोचो, ओन बलावचो, वो शूट करच, वो आपणे चॅनल पे छोड़च, वलटो तमाकनतीच पिसा ले जावच आणि तमारच व्हिडिओर वो पिसा कमावच। आजे लगू तम जत जत व्हिडिओ दिने छो, तमार व्हिडिओ तम देख लो, जे चॅनल पे छ, तमार व्हिडिओ कतरा लोक देखेच आणि ओर हिसाबेती तम काई करो, 1 डॉलर, कतरा? 1 डॉलर एर छे की भारतीय माई 88 पिसा, 88 रुपया मळच। अब तमेन वुई के दूचू। तो तमार जे व्ह्यूज छ, तो वो तम चेक कु करेरो, ई म व्हिडिओ बणा मेलो छू, वो तम देखो। आज तमार पूर्णपणे तमार आखी खुली चाय। तमार ई जे मातो जे छ नी, तम जे भजने माई काई कचू कडी जोड़ो छो, कहानी जोड़ेम लगाओ छो, वो मातो तम आप यूट्यूब पे सुद्धा लगाओ। म अतरा तळमळेती एर सारू केरो छू मार बंजारा भजन करी भाईयो, तम रात्री बेरात्री तम भजन करेन जाओ छो, लोक मानपान दच, तमेन बलावच, परंतु तमेन सुद्धा तमारो मेहनतीरो फळ मळी चाय आणि वो यूट्यूब देरो छ। एर सारू म कूचू की मार सोबत तम जॉईंट हो, म तमेन प्रत्येक मार्गदर्शन करूँ। जर तमेन काई न कळो, तो मन कमेंट करन को की भैया मन ई जमरो कोनी, अरविंद मन ई जमरो कोनी, म तमेन नक्की, नक्की, नक्की म तमेन मार्गदर्शन करूँ। परंतु अब ई गलती मत करो। आज तम मारी ई व्हिडिओ जर पूर्ण देखरे वेणो आणि देख लिदे वेणो, तो आज एकच वातेर तम छे का अभ्यास करलो की कोनी। आजेर बाद हम हमार मोबाईलती शूट करिया, तमाकन कॅमेरा होणो तो कॅमेराती करो, नहीं तो आचो एंड्रॉइड फोन लो, वो माई शूट करो आणि वो व्हिडिओ तमार स्वतःर यूट्यूब चॅनल बनाओ, स्वतःर नामेती, एक तो तमार प्रसार विये, प्रचार विये, स्वतः तमेन कार्यक्रम मळिये। पण दुसरेन आज सोगन खालो की दुसरेर यूट्यूब चॅनले पर हम हमार व्हिडिओ छोड़िया कोनी। वेळ लागिये। साले माई तमेन 10 कार्यक्रम जरी किदे, आणि तम ई भी कर सको छो की कनाई भी तमेन मिना माई एक व्हिडिओ तमार छोड़ो। तम जतरा तमार भजन करीच तम काई करो की एक जागे बेस जाओ, 8 दने माई, 15 दने माई एखादी भजन काढो, काई हरकत छ? खेतेम जाओ, कती बाजू बेस जाओ, कती मंदिरेम जाओ, जना भी तम जत जत तम छोटे 5 मिनिटेर भी भजन जर लोचो, तो वो रेकॉर्डिंग करते जाओ आणि वो तमार चॅनल पे छोड़ते जाओ। आज मार ईच केणो छ की सावधान वे जाओ, कारण तम समाजेन जागृत करे छो, मन खूब खुशीर वात छ। समाजेन अनेक म यूट्यूब पर देखरो छु, अनेक देखरो छु, परंतु ये भजन करी उंदु सारू कोई वीडियो कोनी बणारे, सब जेर जेर स्वार्थ ढूंढरे छ। मन स्वार्थ छेनी, मन फक्त एकच छ की तमेन जागृत करेर छ। जतरा भजन करी छो, प्रत्येकेर चॅनल बणावो आणि प्रत्येकेर स्वतःर चॅनले पर छोड़ो, इतरेर चॅनलेती तम सावधान वे जाओ। जर तमेन काई मारी ये वीडियो सांभळन जर तमार काई जरसेक माइंडेम काई जर फरक पड़तो वी आणि तमेन जर वाटतो वी की खरोच यार, म 100 जागे कार्यक्रम किदो, मारे एकही वीडियो मारकन छेनी। म 150 जागे पर किदो, मारकन एकही छे, तम स्वतःर पगे पर कराड़ी मार लीदे छो। परंतु अब आते आंग तम सावधान वे जाओ, आते आंग जना भी तम भजन करियो, जना भी तम वीडियो बणायो, जना भी तम कति कार्यक्रमेन जायो, स्वतःरो वीडियो बणाओ, स्वतःर चॅनल बणाओ आणि स्वतः अपलोड करो। आजी तमेन काई नजर कळरो वेणु तो मार संपर्क तो छच, मार मोबाईल नंबर छच, मन तम संपर्क करो, मार्गदर्शन म तमेन करियो। आणि प्रत्येकेन ये लिंक शेअर करो। भाईयो, म समजन लूचू की तमेन मार ये बोल तमेन कळगे आणि आज तम सावधान वे जाओ। आजेर वीडियोम बस अतराच। आंगेर वीडियोम नक्कीच म तमेन कूचू की तमार सबस्क्राइबेती तमेन कतरा पिसा मळच, तमार व्ह्यूजेती कतरा पिसा मळच, तमार लाइकेती कतरा पिसा मळच, ई से म तमेन केवाळो छू आणि तमेन म कूचू। जे दन तम वीडियो पोस्ट करो छो, वो दनेतीच यूट्यूबे पिसा मळच। कोई यूट्यूब वाळ किये तमेन पिसा मळेनी, फक्त तमार प्रचार होच, ये गलत छ, ये तम दिशा भूल कररे छ। एर सारू आप सावधान वे जाओ, स्वतःरो यूट्यूब चॅनल बणाओ। आज स्पेशल म भजन करीन केरो छू, तमारो समाजेम योगदान छ, तमेन सुद्धा ओर फळ मळी चाय। यूट्यूबे पर स्वतःरो चॅनल बणाओ आणि स्वतः मुंडा आंग आओ। ईच मार विनंती छ। आजेर वीडियोम अतराच। जय सेवालाल।